कित जा रही थी सारा दिन की? कड़ै जा रही थी, सत्संग में जा रही थी। और के मेरे कर्मां नै रोंदी हांडूं? घर कानी भी देख ले, किमे ना धरया सत्संगां में। के देखणा घर कानी? अरे उस सुनील का रिश्ता कोनी होंदा, किते जिक्रा करे। तो फिर मैं सब नै थाली लेके न्यू बजांदी हांडूं के, अक मेरे छोरा का रिश्ता ना होंदा, गोहा दिवाऊं गाम में? इतने दिन होगे तन्नै जांदी आणी, किमे फायदा होया? फायदा तो के हुआ था, बस न्यू है, शांति सी मिल जाए थोड़ी दिमाग नै। मन्नै तो शांति कोनी, एक छोरा कुंवारा बैठ्या। फिर आदमी मती बात करया करें, लुगाई जाके करेंगी बता, और लुगाई कोई रिश्ते करवाया करें? लुगाई तो इसी बात करे, लुगाई गेली के बेरा कड़ै ताला ताली लाग जा। उड़ै तो मेरी तलाकण सारी चुगलखोर सैं, कोई रिश्ते की बात को करे ना। वा उसकी चुगली बेड़ेगी, उसकी बहू खराब आगी, वा जेठाणी गेल लड़ै सै, वा दुराणी गेल लड़ै सै, ये चालै उड़ै तो। तो तू ये मजे लेण जा उड़ै? हाँ, मजे लेण जा थी मैं, मैं तो राम के नां लेण जाया करूँ। तो के करां, इस छोरा आली तो कित्ते भी बात बणदी कोनी दिखदी। टेंशन तो मेरे भी हो रही सै, उम्र तो ढलण लाग रहा, पाछै रिश्ते हुए ना गिने। ये डिम्पल का भी भला बखत हो गया, के बेरा कड़ै बिलिया का भागा छिक्का टूट गया। मन्नै तो दिन रात इसे की चिंता रही जा है। उसनै कहूँ थी, मल्लू नै कह देंदा तू एक बार, उस तै कर ले बात, देख वो करवाण लाग रहा रिश्ते। वो भी हाथ कोन धरण देंदा, बोला रिश्ते न्यूए हों के, सरकारी आले हांडण ला रहे हैं। तो न्यू कह तन्नै गुट्ठी पहरा देंगे, वो लालची सै, उसनै लोभ देगा ना, जब करवावेगा वो, न्यू कह गुट्ठी पहरा दूंगा तन्नै। तू के सोचै, मन्नै कही कोनी उसतै ही? सारी बात कह ली, न्यू कह रिश्ते सै कोनी। तेरे लेखे क्यूकर कर लिया, बूढ़े बूढ़े के न्यू कह तन्नै। आपका भाई आला कर लिया, 16 साल का होया हो। हाँ फिर, म्हारे का असल तो लोगां का सुमान कोन्या, न्यू सोचैं हांडण दे रांडा। काका कही काकड़ी कोई कोन देंदा आजकल। तो बाप तो कोई ना बनावे, कौन बनावेगा? तो स्याणी, आप ही नै सोचना पड़ेगा इसके बारे में तो। कोई रिश्तेदारी में ध्यान कर ले, मामा फूफी में कोई हो, जाया दो चार दिन। के कर ल्यूँ, मैं तो घरां जा के आणा पड़ेगा। देख वो मेरे भाई आले छोरा की साली सै एक, देख वा बन जा तो बात है, मैं तो उसे पै मुँह धो रही थी। न्यू है, बराबर के हो जाएंगे, अपना फर्ज उतरेगा। तो सही, चल देखांगे, अब उकड़ जा रही है। वा पाणी लेण गई थी बरमा पै गए। यो भी खसमाना हो रहा रोज का। एक बरमा लगवाया कोन जांदा घर में, बेचारी टोकणी ठाई हांडे जा सै गलियां में। बरमा लगवा दो, खारा पाणी सै आड़ै। खारा पाणी सै। लाइट आंदी कोनी ऊपर तै, बेचारी के करै वा? कर लिया। तू तो घर नै बड़ै कोनी। और सारा ही दिन हांडूं हूँ मैं। अरे कम तै कम उसका सहारा लाग जा बेचारी के। काम तो करवाऊँ हूँ, सत्संग में 2 घंटे चली जाऊँ, वो थारा रोना पड़ रहा है। काल साबत दिन लत्ते धोए बेचारी नै। फिर काम होगा घर में, वो तो करना ही पड़ेगा, और मैं करूँगी सारा। जिद्दे तो सोचूं हूँ, एक तै दो हो जाएंगी ना, फिर तन्नै चिंता कोन रहेगी। ठीक सै, करवा देगी थोड़ी, कह सुण कै ना, बन जा तो बात है। मेरी चालदी, सांझ पहले ले आऊँ मैं। किते मोल माल मिलदी हो वा लिया। हाँ, यो तो बहुत लगवा दे। तो के करां इबे? करांगे किसे तै और तो बात। कर ली बात। राम राम भाभी। राम राम जी, राम राम। कित जाण लाग रहे हो? मैं तो काम जाऊँ था, आप कित जाके आए हो? मैं सर पर तसला ले रही हूँ, कित जा रही होंगी? घेर में जा रही थी। अच्छा, और ठीक सो? गली में ये बात पूछनी अच्छी कोन्या होती। ठीक सूं ना सूं, खामखा तेरा भाई आ गया ना, न्यू कहेगा गली में खड़ी होड़ी बतलावै थी। ओ भाभी, किमे गलत थोड़ी बतलावां हाँ। गलत न्यूए तो पूछी है, ठीक सै के? अच्छे अर गलत की बात कोन्या, बड्डे बूढ़े भी आवे जावे हैं, ठीक कोन्या लागता न्यू। बताओ, किमे काम था के? मैं न्यू कहूँ था भाभी। हाँ। या साड़ी ना पहरया कर। क्यों? घणी सोहनी लागे इसमें। बात तो बहुत मारे है तू महक है, रहण दे, किमे कोन धरया इन बातां में। टोक लाग जाई भाभी। बस बस, मेरे घर में मेरा आदमी सै मेरी टोक तारणिया। ठीक सै भाभी। मैं न्यू कहूँ थी। बोलो जी। बुआ की छोरी का फोन आया था इब। के कहो? वो पहले तो राजी खुशी बतलान लाग रही थी, फिर न्यू बोली, अक एक डॉक्टर है आड़े, तो थमने बेरा है, 4 साल हो गए, आस उम्मीद कोई होई ना है, अर माँ भी आए बाट देखे है, बाट साची पूछो तो मैं भी आए देखूँ हूँ। आज ती किते की दवाई ना लगी, के बेरा उड़े की लाग जा, तो कैथल तै दवाई ले आवांगे आपां। तू पागल हो रही है, आपां ने कितने बड़े बड़े डॉक्टर दिखा ली, और न्यू बता, उड़े की दवाई लाग जाएगी, या के गारंटी है? गारंटी तो किसी चीज की भी ना होया करे, पर हम कोशिश तो करे सकां हां ना। इब अगर गारंटी नहीं होगी तो के किते हांडां भी ना। अगर कल नै उड़ै की ए दवाई लाग गई ना, तो उसके ही गुण गावांगे हम। ओ पागल, ये भगवान का हाथ में बाळक देणे? वो जद होणे होंगे ना, जद होंगे। तो के बेरा भगवान नै या आस भेजी हो अपणे खातर, अक आड़ै आ जाओ, थारी झोली में घाल दूंगा एक टिंगर। देख, मन्नै तो विश्वास है कोनी इन चीजां पर, पर तन्नै लागै है तो भाई तेरे मन में हो कर ले, मैं तन्नै नाटता भी कोनी। विश्वास किसे का कोन्या होया करै, अर धक्के कोई खाणा ना चाहता, पर एक जो औरत होवै है ना, वा अपणे बाळक खातर कुछ भी कर सकै है। अरे यो तो कैथळे है, मन्नै कोई नू कह ना, तू सात समुंदर पार जाके देख ले, के बेरा उड़ै की दवाई लाग जा तेरै। साची पूछो तो मैं उड़ै जाण नै भी तैयार हूँ, कम तै कम मेरी कोख तो सूनी ना रहेगी। काजल, मन्नै बेरा है, तेरे अरमान बहुत हैं, लेकिन के करूँ, तन्नै बेरा है, जो चीज होणी होगी ना, वा टाइम के हिसाब तै होया करै। श्याणा, थम तो फिर भी सवेरे ड्यूटी पे चले जाओ हो, शाम नै आके नै सो जाओ हो। मैं इस घर में रहूँ हूँ, इस गांव में रहूँ हूँ, इन गलियां में जाऊँ आऊँ हूँ। मन्नै बेरा है, क्यूकर तो लुगाई ताने मारै हैं, अर क्यूकर तो मन्नै के के सहणी पड़ै है। मैं ना चाहती इब घणे दिन और मैं ये चीज सुणूं, सहूं। मैं बस नू चाहूँ हूँ, मेरी तावली सी गोद भरी जावै, म्हारे घर में भी एक बाळक आवै, खेलै, कूदै, मन्नै माँ कहवै। थमनै बेरा है, मेरा काळजा पाट कै आवै है जब गली के बाळक अपणी मायां नै माँ कह कह के बोलै हैं, अर मेरी कोख आज ताईं भी सूनी है। तू नू ना करै, ठीक? मैं माँ तै बात कर लूंगा अर फिर चाल पड़ांगे, ठीक सै? लेकिन नू कोनी होया करै, सारी नू मुंह बणा के बैठ जा, अच्छी कोनी लागदी नू। अच्छी तो मैं ऊं भी ना लागती। क्यों? अपणे आप पे नहीं ना लागती। किसी औरत हूँ मैं। औरत, संपूर्ण औरत जब बण्या करै, जब वा माँ बण जा, उसनै माँ का सुख प्राप्त होवै। अर मन्नै 4-5 साल हो लिए उस दिन की कोशिश करण लाग रही हूँ कि मेरे घर में भी एक बाळक आवै, मेरे घर में भी खुशखबरी आवै। जब भी माँ का फोन आवै है, एक ए बात पूछै मेरे तै, "बेटी, आई कुछ उम्मीद?" जब भी मेरे भाण का फोन आवै, भाभी का आवै, के जवाब दूँ उन्नै मैं? हर बार एक ए जवाब दे दूँ हूँ, "ना माँ, कुछ भी कोनी होया।" मेरा काळजा पाटै श्याणा। तू घणी भड़क ना लिया कर, समझ गई? जब बीमार होगी ना, तो मन्नै तकलीफ हो जाएगी। इतनी देश भर की गोली खा ली मन्नै, इब भी बीमारी रह रही है के? इतनी गोली खा खा के तो भी भीतरला भर जाया करै, पर फिर भी मैं अपणे बाळक खातर जितनी हो सकेंगी ना, उतनी गोली खाऊंगी। पहले तो हंस के कह बात, फिर हाँ भरूंगा, नहीं तो कोनी चालदे। चाल पड़ो ना। ठीक सै, तो चाल पड़ांगे। मैं उन्नै कह दूं फिर, वा अपणी गेला चाल पड़ेगी कल। ठीक सै, कह दे। छुट्टी ले लियो। छुट्टी कर ली। ठीक सै? ठीक सै। जा, किमे बणा ले इतने। राजवीर, के बात होगी? भ्याणी भूणी कोनी आंदा? के करूं यार नीटू, काम धंधा में इसा फंस रह्या हूँ, लिकड़्या ही कोन जांदा। इसा के काम धंधा हो गया भाई? वो है खेती बाड़ी आला, और के बिजनेस छेड़ां थे। ठीक सै, तू नू कह था ना, मेरी भाण खातर छोरा देखिए, देख्या है एक छोरा मन्नै भाई। अच्छा रे, कित का सै? म्हारा ही गाम का सै, घर परिवार बढ़िया है अर बढ़िया माणस सै। अच्छा रे, माणस ए बढ़िया होणे चाहिए। देख भाई, म्हारा माँ बाप तो सै कोनी, एक भाण भाण है, तन्नै बेरा है नीटू, जब परिवार इसा मिल गया ना, तो खामखा दुख हो जाएगा सारी उम्र का। राजवीर, टेंशन ना ले, मन्नै बेरा है, तन्नै सारी बता राखी मेरे तै, तेरा माँ बाप कोनी, 1% भी दुख कोनी हो तेरी भाण नै, राज करेगी उड़ै। फिर तो ठीक सै नीटू, तू बता कद देख के आवां? कदे चाल, टेम काढ के, ऐतवार नै चाल। ऐतवार के करेगा, काल की छुट्टी सै, काल ए चाल पड़ांगे फिर। और भी बढ़िया काम है, काल की छुट्टी है तो काल ए चाल फिर। अगल्यां नै कह दिए फोन करके ना कि हम आवांगे। ठीक सै, मैं फोन कर दूंगा, बेरा दे दूंगा अगले नै। ठीक सै, और बता, के चाल रहा है? बस किमे ना, काम धंधा में। के काम धंधा छेड़ दिया तन्नै? यो है, नौकरी लाग रहे हैं यार कंपनी में, और के करां, पीट आवां ड्यूटी। तू ठीक सै भाई, उड़ै ड्यूटी तो पीट ले है, आड़ै खेती में बिरान हो रे। अरे 12-12 घंटे ड्यूटी करनी पड़ै बाबा, ठीक कड़ै सै। अरे 12 घंटे तो ठीक सै, म्हारी देखै ना 24 घंटे लागे रहवां हां, घाम देखदे ना छां। ठीक सै भाई राजवीर, अपणा अपणा काम हो है, तन्नै यो ठीक लागै है, मन्नै वो ठीक लागै है, बाकी कर्म तो आपां नै अपणा करणा ही पड़ेगा। सही कह है, जब बे धक्का लगा रहे हां। और? आजा, चा बनवा दूं तेरी खातर, कई दिनां में आया है। चल। देख ले भाई, यो घर सै और ये माँ बाप सै छोरे के। के काम करे जी छोरा? छोरा तो जी कंपनी में लाग रहा है। अच्छा, तनख्वाह कितनी एक सै? देख जी, सच्चाई बताऊंगा, 6 महीने होए लाग्या नै, 18,000 रुपये तनख्वाह है। थारा काम तो बढ़िया है जी। देखो, म्हारा तो माड़ा ही ब्योंत सै। क्यों, माँ बाप बचपन में ही गुजर गए थे, हम दो भाण भाई हाँ। फिर कोई बात कोनी बेटा, हमने क्याहें की जरूरत कोन्या, सुखी छोरी चाहिए हमने तो। सब क्याहें की मौज है, मेरे तो बरतण आली कोन्या। अर बड़ला छोरा ब्याह करया था ना, जब भी दहेज कोनी मांग्या हमने तो किमे भी। फिर तो ठीक सै जी, मन्ने तो इसे बात की चिंता थी। मखा कदे न्यू कहो, हमें तो गाड़ी चाहिए, मोटरसाइकिल चाहिए, आजकल मांगे हैं लोग। ना बेटा, इतनी मांग कोन्या म्हारी, हमने तो बस न्यू बता दे, छोरी नै सूट भी मैं घर तै पहरा ल्याऊंगी। और बता। बालक संस्कारी होना चाहिए बस, सेवा कर दे म्हारी। संस्कारी है जी, सारा घर का काम जाणे है और खूब काम करे है। बस बेटा, न्यू सै आणिया जाणिया की इज्जत कर ले, म्हारा बरग्या नै दो टूक दे दे अर अपना घर बसा ले। एक बार छोरे नै और बुला दो यार जी। छोरे नै बुलावां। सुनील। न्यू है जी, 4 किल्ले बोवां हाँ, वो हम संभाल ल्यां हाँ, दिहाड़ी दप्पा करवा ल्यां हाँ काम। और? यो आ गया जी छोरा। यो छोरा है बेटा। ठीक सै जी, छोरा तो म्हारे पसंद सै। बाकी के काम करया करो जी आप? कंपनी में लाग रहा हूँ जी। राजवीर, और किमे पूछणा हो ना, सारी पूछ ले बे, तेरा पेटा भर ले। इस घर की जिम्मेदारी मेरी है, 100%। चिंता ना करे नीटू, मेरा सारा काम पसंद आ गया। ठीक सै बेटा, ले मैं चाह पाणी बनवा दी हूँ। देवता बरगे माणस सैं जमा। तन्नै बेरा ए सै बेटा, म्हारा तो कीड़ी का भी खुड़का कोनी। अर हम तो न्यू चाहवां हाँ, कोई सा भला घर का बालक आ जा, अक ढूंढ बसा ले ढंग तै। ढूंढे बसाओगी ताई, टेंशन ना ले, जाणू हूँ मैं मेरे दोस्त नै। अच्छा, ठीक सै। भाण बहुत सूधी है, सारा काम जाणै सै। ठीक सै बेटा, अच्छी ए बात सै, ले। चल बेटा, माड़ी चाह की घूंट बनवा ले तेरी भाभी पै। तो बहू नै बाहर नै भी कोनी काढदे हम। उन्नै कह दे, चाह बना देगी। करी जा। अर एक दिन काढ के हम छोरी देख आवांगे। ठीक सै जी, मैं भी न्यू कहूँ था, आओ ना, एक दिन पहले फोन कर दियो। कोई ना, नीटू ती बता देंगे, इस गेल आ जावांगे। मेरे ती बता देंगे, दिक्कत ना मानो तो। ठीक सै जी। आगी के स्याणी तू? मैं तो आगी, तम कित हांडो हो? मैं तो नैना खातर छोरा देखण जा रहा था। अच्छा, फिर तमने मेरे तै बताई भी ना। बताऊं के, काल ए तो बात हुई थी अर बढ़िया छोरा बताओ था, मेरा दोस्त है। आज देख्या अर मेरे तो काम पसंद आ गया। बढ़िया है, के कुछ करे छोरा? छोरा कंपनी में लाग रहा है, 18,000 रुपये तनख्वाह सै अर 6 किल्ले आवे हैं। 6 किल्ले आवे हैं? फिर तो बढ़िया है। कौन सी जगह है? सुई गाम का छोरा सै अर एक नंबर का परिवार सै। मन्नै कई जगह तसल्ली कर ली। बढ़िया है फिर तो। अच्छा, जब मैं सोचूं अक तम मन्नै लेण क्यों कोनी आए, या बात है। और के। फिर एक बात बता, इब किसी क तबीयत है तेरे भाई की? इब तो ठीक है, फिर भी मेरा मन ना माने था, मैं तो धक्के ही आ गई। होया के एकदम तन्नै? के बेरा, के हो रहा है उसके, बतांदा है कोनी, ना ही डॉक्टर कै समझ आ रही कि दिक्कत के है। तो थम गाम में क्यों दिखाओ? एक काम करो ना, उसनै शहर में दिखा लो किते। कित दिखावां, इतना ब्योंत भी तो कोनी। तमने बेरा शहर में जाए बाद कितना खर्चा हो जाएगा। खर्चा तो अस्पतालां में होए है, पर आदमी तै आच्छा थोड़ी है खर्चा। वा बात तो है, लेकिन पैसा भी तो धोरै होना चाहिए। चिंता ना करे, उसनै कह दिए फोन करके नै कि पीसे की जरूरत हो ना तो मैं साथ दूंगा। ठीक सै तो, कोई बात ना। और बताओ, क्या बनाऊँ खाण में? बस पहले तो चाय बना ल्या, रोटी तो पाछै खांगा। ठीक सै, बना के ल्याऊँ। नैना, के बात होगी? क्यों मुंह बना रही है? कुछ ना भाभी, इब थारे पूछे का कोई फायदा कोन्या। पहले पूछो तो मैं बताऊं भी। मैं तो आज ही आई हूँ गाम तै, मन्नै के बेरा क्यों मुंह बन रहा है तेरा? किसी ने कुछ कही है? कौन? क्या हो गया? कह तो भाभी कोई भी कुछ ना सकता, बस थमने मेरे तै पूछनी चाहिए थी रिश्ता करण तै पहले। तो इब तो रिश्ता करया है, देख्या है, इब न्यू थोड़ी के तेरा ब्याह कर दिया। और बढ़िया परिवार है, बढ़िया छोरा है, और 6 किल्ले आवे हैं। इसे इसे रिश्ते बार बार ना मिल्या करें। भाभी, मैं इस रिश्ते तै खुश कोन्या, और ना मन्नै किल्ले की जरूरत। इब्बे मैं ब्याह ही ना करना चाहती, क्यों ना समझ रहे तम? तो इबे के ब्याह कर दिया, इबे तो छोरा देख्या ए है, जब टेम आवेगा जब ब्याह कर द्यांगे। कम तै कम 1.5-2 साल तो आराम तै लाग ए जावेंगे, इतने तेरी पढ़ाई पूरी हो जाएगी। किते ना भाभी, रिश्ता होए पाछे कोई टाइम ना लिया करे, दूसरे महीने में ही कर दिया करे ब्याह तो। ये तो कहण की बात सै सारी, 1.5-2 साल ती रिश्ता राखेंगे। तो आगल्यां नू भी तो कही है, अक पढ़ लेगी छोरी, म्हारे कोई दिक्कत ना है, फिर के दिक्कत होगी? कोई ना पढ़ाया करे भाभी, शुरू शुरू में सब नुए कहा करे, हम तो नू राखेंगे, नू करवावांगे, बाद में वो ही बर्तन धुवावेंगे और किमे ना करवावें मेरे पे। इब इन बातां का कोई फायदा ना है, तेरा भाई पक्की कह रहा है बात, इब चाहे कुछ कह चाहे ना कह, इब तेरे भाई की बात माननी पड़ेगी तन्ने। तो भाभी, भाई भी तो अपने मन की मर्जी चलावे है, मन्ने के कोई हक ना है अपनी जिंदगी के फैसले लेण का? देख नैना, इब इन बातां का कोई फायदा ना है। अगर तन्ने घणी किमे बात करनी है तो अपने भाई तै बात कर लिए, मेरे बस की ना है अक मैं उसतै बात करूँ जाकर ने, फिर छो में हो जाएगा। ठीक है भाभी, थारे किसे के बस का कुछ भी कोन्या, तो मेरे तै पूछा ही मत करो कि तू सुन्नी क्यों बैठी है, क्यों हो गया तेरा, उदास है तू। ना, कोई फायदा कोनी फॉर्मेलिटीज करण का। तो घर में माणस होगा, उदास होगा, पूछनी पड़ेगी। उदास भी थारे कारण है। जब उसकी खुशी तम देखो ना, तो मैं कदे उदास रहूँ ही कोना, खुश रहूँ। बस इब, चल रोटी खा ले। मन्ने भूख ना भाभी, गेर के ना जा कहूँ मैं तो। थमने तो कती ए चाला कर दिया भाई, ब्याह के दी कती ए पराई कर दी। 6 महीने हो गए, मेरे तो कोई फेटण भी कोनी आया। बावली बात करे है के बेबे, तन्ने बेरा अपने घर की हालत का। माँ बीमार रहण लाग रही है, एकला काम धंधा करणिया। जब मैं रिश्तेदारियां में हांडूं, तो कौन तो माँ ने संभाले और कौन दवाइयां का खर्चा पूरा करेगा? रिश्तेदारियां में हांडण ने मैं के तन्ने रोज रोज बुलाऊं हूँ भाई? नू है महीने में, 2 महीने में एक बार गाड़ी करके आ जाया कर, मेरे तै फेट जाया कर। बावली, मेरे तै तो आया ना जाता। आऊँ हूँ ना, 2-2.5 हजार रुपया का खर्चा हो जावे है, ठीक सै? अर तू नू बता, भूल्या कोनी, रोजाना फोन पे बात करण रे, माँ तै भी बात करे, मेरे तै भी करण रे। अर बेबे ने कोए भाई भूल सके है के? खर्चा तो ले भाई होए जा है, खर्चे की तो इब के बताऊं। ऊपर तै इब तू मिलण आया है, माँ ने कितनी तीळ भेज दी मेरे खातर, वा पाछे काम आ जाती, मैं घरां आती, घरां ही ओड़ी ले आती, जब फालतू दिखती, अक अपने घर तै बहू इतनी तीळ लेके आई है। बेबे, माँ का मन तेरे कानी बहुत घणा है, ठीक सै? सब किमे काजल ती दे दूँ, अरे यो भी काजल ने दूंगी, अरे यो भी काजल ने दूंगी। माँ एक काम और करे, मन्ने तो कही थी परसों, माँ यो घर भी नाम करवा दे, ले करवा दूंगी, तो झुग्गी घाल लिए। ए बावला, घरां पे मेरा हक थोड़ी ना सै, भाण तो आण जाण की होया करे बस, तेरे ब्याह में आ जाऊंगी और नहीं तो। बावली, ये बात ना करे, ब्याह होगा तो हो जाएगा, नहीं रांडा रह जाऊंगा। देख रांडा सै, कौन सा मैं लगे सूं? देख के बकवास करण लाग रहा है। होवे क्यों ना गा, मैं करवाऊंगी मेरे भाई का ब्याह, इतनी सुथरी बहू ल्याऊंगी तो भी राजी हो जाएगा और माँ की भी सेवा करया करेगी वा। ए बेबे, होगा जब हो जाएगा, मैं बूढ़ा कोनी होया हूँ, अर घणी टेंशन नहीं पाल्या करे। न्यूए तो माँ रखेगी, घर ने बहू आ जावे, बहू आ जावे, याड़ आ जा, याड़ तू रखेगी बेबे। अरे भाई, उसने टेंशन रह है, वा नू सोचे है बन्नो आगी घर में, सारा घर बार संभाल लेगी, उसने टाइम पे टूक हो जाएंगे, अर नू तू बाहर काम जावेगा, आवेगा, तने टाइम पे तेरे लत्ते धोए मिल जाएंगे। या बात तो सही कहा बेबे, अर जे कोई चंडाल आगी, तन्ने भी घर ने कोनी बड़न देगी। ना, इसी कोई कोनी आवे। अर वाही बात सै, जब मैं उसकी गेला सही रहूंगी, तो वा मेरी गेला सही रहेगी। जब मैं उस गेला खसी लाऊंगी नी, तो वा क्यों लड़ेगी मेरे तै? बावली, फिर तू नू कहा करेगी, भाई बदल गया ब्याह होंदे ए, पर भाई नहीं बदलेगा, आगली ने छोड़ सकूं हूँ, पर बाहर ना थोड़ी बोलूंगा। ठीक सै, तेरे घर बसाण के काम कोन्या, तेरे मौसा ने बुला के ल्याऊं हूँ। मैं के बुला के ल्याऊं हूँ, तेरी मौसी ने कहूंगी। एक काम करे, परोंठे खाए कई दिन हो गए तेरे हाथ के, अर खुआ दे बेबे आलू वाले। भाई, बनाऊं। ठीक सै। के बात होगी, 3-4 दिन हो गए, ऊँ गुमसुम रही जा है, ना बोले ना बतलावे। ना जी, इसी तो कोई भी बात कोन्या। आपने लागू हूँ उदास, मैं तो बहुत खुश हूँ इस घर में आके ने। जी लाग रहा है कोनी तेरा, सही सही बताओ ना। जी, जी की तो इसी बात है, जे जी ना भी लागेगा ना, तो जी लगाना पड़ेगा। फिर भी अगर कोई किमे कहंदा हो, कोई काम खातर घणा दबाव देंदा हो, तो मन्ने बताओ। ना, घर आले तो बहुत अच्छे तरीके ते राखे हैं। और रही बात काम की, काम ते के डरना, लुगाई ने तो काम करना चाहिए, क्योंकि घर आले काम के प्यारे हुए हैं, चाम के नहीं। तो काम ते के घबराऊं थी। सही है, सारे गेल रजू रजू रहा कर, हांसा बोल्या कर, जिद जी लागेगा तेरा। एकली गुमसुम ना पड़ी रहा कर इस कमरे में, बाहर भी जाया कर, प्लाट में जाया हुआ है, और अपना तो पड़ोस भी बढ़िया है। ठीक है जी, आपने कह दी ना, इब जाया करूँगी घेर में भी। माँ तो नाटे थी कि इब्बे के करेगी, महीना को होण दे, फिर चाल्या करिए म्हारे गेल घेर में। माँ का तो नू है, नई बहू सै, क्यों प्लाट में भेजी, फिर जरूरी थोड़ी काम करण जाओगी, न्यू देख आओ अपना डांगर बच्छा। तो आप मन्नै हंडा के ले आइयो शाम नै घेर में, दिखा के ले आइयो एक एक चीज, के यो म्हारी या चीज है, अर ये। चल, मैं दिखा ल्यूँगा शाम नै। इब गाम जाऊँ मैं, किमे लेणा है तेरे खातर खाण का? चाउमीन ले आइयो। चाउमीन ले आऊँ, चल। ठीक सै, हाँ? ठीक है जी। संदीप। राम राम मौसा। राम राम, कोड बर आया? मौसा, मन्नै तो 2 घंटे हो गए आए, थारी बाट देखी, ताम आए नहीं। मैं तो जाऊँ, बस का टेम हो रहा है। अच्छा, कौन जाण देगा, कै दिन में न्यू आया है तू? मौसा, जाणा जरूरी है। बेटा, सांझ नै बैठांगे, बोलांगे, बतलावांगे। मौसा, रुक जांदा मैं, पर मेरा भी मजबूरी है, थामनै बेरा है मेरी माँ की हालत का। कोई बात कोनी, एक दिन थारे घर के वो चाचे ताऊ पड़ोसी संभाल लेंगे। कौन किसका होवै है? साले न्यू सोचैं सां तै पहली मर जावां, सारे बुरा सोच्या करैं। तू बुरा सोचेगा ना, जिद्दे तेरा बुरा सोचे होवै। मेरी माँ इतनी करड़ी बीमार हो ली, एक दिन बेरा लेके गए थे, जब पाछा आए भी कोनी, झांके भी कोनी न्यू बारणा कानी भी, के आराम सै ना सै भाई। फिर अच्छी जगह दिखा नै। ये तो अच्छी जगह दिखाऊँ, रोहतक पीजीआई में चल रहा इलाज। ना न्यू बूझी, भाई इतना रुपया की जरूरत है, दुखी ना पाइए, रुपये दे दूंगा मैं। मेरा चाचा तो इसी बात भी कोनी करदा। इसी बात की तन्नै मेरे धोरै फोन ना करया? मौसा, बस शर्मांदा ही कोनी करया। माँ तड़कै न्यू सोचेंगे, देख, छोरी पै रुपये लेण लाग गए। आपसरी में के शर्माणा, हमनै जरूरत पड़ जा, तेरे पै कोनी ले लें रुपये? या तो सही मौसा, सुख दुख में रिश्तेदार काम आया करै। फिर? कोनी मौसा, ये तो चल गया था काम है, मैंने किसे पै ब्याज नै रुपये ठा लिए थे। दुखी ना होइए बेटा, जिसी मदद होगी पूरी करांगे हम। मौसा, थारा होए पाछै के दुख सै, अर मैं तो भगवान तै या ही दुआ करूँ हूँ, इसे इसे माणस सब नै मिलो जो हमनै मिले, अर मेरी बेबे नै भी सुख सै, किसे प्रकार का कोई दुख है कोनी। चलो कोई बात कोनी, ये चाल तो सांझ नै चल्या जाइए अगली बस में। मौसा, फिर अंधेरा हो जाएगा, तन्नै बेरा है, मेरी माँ तो बाट देखदी होगी अर टेंशन हो रही होगी, छोरा कोनी आया, छोरा कोनी, पाणी भी कोनी पीवै है, एकली घर नै रह जा तो। या तो सही भाई। अरे ये जे इतना तेरे में। मौसा, मेरी मौसी तै भी कही थी, अर थारे तै भी कहूँ हूँ, 2-4 दिन में मेरी बेबे नै भेज दियो, कई दिन हो गए, देख मेरी माँ कहवै थी। कोई ना, डिम्पल तै बतला लेंगे, फिर भेज देंगे। अर नहीं, मैं लेके आ जाऊंगा। हाँ, तम भी मिल आइयो मेरी माँ तै, बेरा ले आइयो राजी खुशी का। भाई, अर नहीं, तम एक काम करियो, तू भी आ जाइए, मेरी मौसी भी आ जाएगी, मेरी बेबे भी आ जाएगी, मेरी बेबे उड़ै रह जाएगी, तम अपणा आ जाइयो फिर। संदीप, मन्नै तो न्यू सुण्या था, काजल बतावै थी, न्यू बोली, मेरी माँ बीमार है, न्यू कोनी बेरा था मन्नै इतनी करड़ी बीमार है, नहीं मैं आ जाऊँ रे। कोई ना मौसा, इब आ जियो, इब के ना है, थारा ए घर सै। चलो ठीक है मौसा, मैं जाऊँ फिर, हैं? रोटी पाणी खाई कि नहीं? हाँ, खा ली थी, बेबे नै बणा दी थी मेरी नै। ठीक सै भाई। ठीक है। ध्यान राखिए तेरी माँ का। ओके। राम राम दिए। ठीक है मौसा। नैना, के बात बेटी, आसंग कोन्या के? के हो गया? उल्ट क्यां तै लाग रही है? ना माँ, आसंग आली कोई बात कोन्या। वो आप दादी बनने वाले हो। अच्छा है बेटी, ये तो बहुत खुशी की बात सै। भगवान नै चोखी सुण ली म्हारै तै। कहते नहीं सोचा थे सुनील नै ब्याहवांगे, ब्याहवांगे, अर इब सुनील बाप बन जाएगा। हैं? चलो, ठीक सै बेटी, एक बात का ध्यान राखिए, ना तो बोझ भार ठाइए, ठीक है, अर ना पैड़ा पै चढ़िए, अपणा आराम कर लिए, काम करण नै मैं अर काजल बहुत सां। ठीक है माँ, आप इस चीज़ की टेंशन मत लो, मैं पूरा पूरा ध्यान रखूंगी, इसके कुछ ना होने दूँ। हाँ, जब्बे तो। चल बेटी, अच्छा। काजल ए। के कर रहा है? सब्जी चढ़ा रखी थी। के रहा? के आगे रहा था? छोरी बताई सै इसके पेट में। छोरी बताई सै? अच्छी बात सै फिर या तो, अपने घर में पहली कन्या आवेगी। हाँ, कन्या आवेगी। अड़ै लाइन लाग जाएगी कन्या की। माँ, घर में पहला बालक होगा, थमने नू बेरा है। मेरे तो इतने बालक होते कोन्या, तो हो जाएंगे और भी बालक। तो छोरी छोरी जामेगी के सारी? मैं तो छोरी ने गिरवाऊंगी, मैं ना रहने दूं इसका पेट में। माँ। बावली हो रही है के तू माँ, छोरी ने गिरवाओगी? और पहली बात तो या, तू अल्ट्रासाउंड करवाण गई थी, नू पूछण थोड़ी ना गई थी तेरे पेट में छोरी है छोरा। या कारस्तानी क्यों रची बेबे तने? मेरी गलती कोनी जीजी, यो सब माँ ने करवाया है और माँ के कहने पर मन्ने माननी पड़ी। तो या तो गलत बात सै। माँ, तू के करण गई थी और के करके आई है? मन्ने न्यू बता दे, इस घर में दादी तू सै के मैं सूं? दादी तो इस घर में कोई कोन्या, तू म्हारी माँ सै अर हम तेरी बहू सां। अर फेर बहू सो तो मेरी मान ल्यो ना कही। माँ, जीजी कै तो भगवान नै आस ना दी, जे भगवान मेरे देवै है तो नू क्यों करै है? छोरा या छोरी हो, बात तो एक ए है। ए देवी माई, हाथ जुड़वा ले, मैं या छोरी पैदा कोनी करण दूं। हे माँ, तू तो बावली हो रही है, तू खुद भी तो एक लुगाई है, एक छोरी थी पहला तू भी। तेरे घर के यो काम करते तो तन्नै किसा लागता? आ गिरवा देंदे मन्नै भी, क्यों जाम कै न्याल हो रहे हैं वो भी। मैं इसकै कुछ ना होण दूं, मैं अपणे धोरै ही राखूंगी। तो धोरै तो मेरे घर में रहवैगी, मेरे छोरे कै आवैगी। माँ, आजकल छोरे भी वै काम कोन्या करते जो छोरी करदे हैं। आगे जाके मन माना छोरे खोटे लिकड़ जा, अपणी छोरी अपणा साथ दिया करै। आज के टाइम पर छोरियां की देखी के खराब माटी होंदी हांडै है, टाइम कोन्या बेटियां का। तो माँ, सबकी थोड़ी ना होगी नुए, अर भगवान नै छोरी दे दी, के बेरा फेर छोरा दे देवै, जरूरी थोड़ी ना बार में। के बेरा के होया करै माँ, भगवान सुणन लाग रह्या अपणी पहली लक्ष्मी दे के नै, अर अगला छोरा हो जागा। हाँ। अर जे ना भी होया तो अपणी छोरी दूभर कोन्या, मैं राख लूंगी। मेरी कोख तै भी सोनी है, मैं राख लूंगी इसकी छोरी नै, मैं छाती कै ला के राखूंगी। रहण दे अंतर्यामी, के भरोसा सै पहले छोरी हो जा अर पाछै छोरा हो जागा। लिखवा के ले रही के अगले पे? तो माँ, कम तै कम बाळक की किलकारी तो सुणेगी इस घर में। मैं नाटगी नै, या छोरी पैदा कोनी करण दूं तो कोनी करण दूं। तो छोरा होगा तो जाम लिए, ना बेशक टाल कर दी। चालण देवै, या तो आवेगी इस दुनिया में अर मैं पालूंगी इसनै। लाडो, चुप हो जा तू, कोई बात कोन्या, मैं समझाऊंगी माँ नै, मैं कह दूंगी, तू किसी चीज की टेंशन मत लेवै। अर मैं तो नू कहूँ, कुछ दिन अपणे आपे बणाइए अर अपणे आपे खाइए। माँ का तन्नै बेरा है, दिमाग कोरे ढाळ का है, के बेरा के सोच ले अर के कर दे, हैं? तू जा भीतर, मैं बणा के ल्याऊँ तेरे खातर, गरम दूध कर ल्याऊँ। ले रिपोर्ट ले जा। ले, मैं देवाऊँ जन्म इसनै बेटी नै, तू भी के याद राखेगी। यो गेरै पीछे तो पड़ेगा वो बाळक। मैं प्याऊँ दूध में गेर गेर तन्नै रोज, मेरी तलाकण आली, मैं बणाऊँ तन्नै। समझ में कोनी आंदी इसकै। नैना, ले बेटा, खड़ी हो, दूध पी ले। माँ, मन तो ना करा था दूध पीण का। कोई बात कोनी, दूध पीवेगी ना तो गोरा चिट्टा बाळक होगा। तन्नै बेरा है नी इस बात का, दूध तो पीणा चाहिए। ले, दही, लस्सी, दूध, ये चीज खाया करै हैं। पी ले बेटी, गरम है रे। ठीक है माँ। ठीक सै पी ले, मैं काम कर ल्यूँ हूँ, हैं? के हो गया जीजी? मन्नै तेरे तै पहला भी समझाई थी ना, मत पीवै यो दूध, इसमें माँ नै दवाई मिला राखी है। अर कुछ दिन अपणे हाथ तै बणा लिया कर, अर जे ना बणा पावै तो मन्नै कह दिया कर, मैं तन्नै बणा के दे दूंगी, तू वो खा पी लिए, पर माँ के हाथ का कुछ भी मत खाइए पिए। माँ इसी थी कोन्या लाडो, पर मन्नै ना बेरा उसके दिमाग पे के पत्थर पड़ रहे हैं, वा के सोच रही है। बेरा ना क्यों छोरियां तै इतनी नफरत होगी उसनै। ना तो देखी जावै तो आपां भी छोरी हां, काल नै अगर उसकै छोरा हो गया, पोता हो गया, तो उसकै भी तो बहू छोरी आवेगी ना। कोई ना, तू माड़ा मन ना करै, मैं दूसरा दूध बणा ल्याऊँ, तू वो पी लिए। पर जीजी, मेरे तो समझ में ना आता, माँ क्यों एक्सेप्ट ना कर रही इसनै। माँ नै भी तो समझणा चाहिए कि आज ताईं इस घर में किसे बाळक की किलकारी ना गूंजी। अर भगवान नै जे आप तै ना दिया, तो मेरे सहारै आप भी तो माँ बणो हो। दो दो खुशी। न्यू तो सोचूं लाडो मैं, मैं तो माँ बण ना पा रही। अर के बेरा भगवान नै मेरी कोख में कोई बाळक दे भी राख्या है कि ना, मैं माँ बण भी पाऊंगी कि ना। कम तै कम इस सहारै मन्नै भी कोई बड्डी माँ कहणिया तो आ जागा। माँ माँ कह के नै आंगण में तो खेल्या करेगा। तन्नै भी अगर या छोरी पसंद ना हो ना, तो मन्नै दे दिए, मेरी झोली में घाल दिए। मैं इसनै अपणी छाती कै ला के राखूंगी, पर कदे भी न्यू फील ना होण दूं अक मैं इसकी सगी माँ कोन्या। बस मैं हाथ जोड़ूं, तू मत सोच लिए या बात, या छोरी तू गिरवा दे। ना जीजी, मन्नै तो बहुत चाह है कि या इस दुनिया में आवै अर तन्नै बड्डी मम्मी, तन्नै छोटी मम्मी कह के पुकारै। इसकी तो कोई गलती कोन्या नै। इस बिचारी नै तो इब नू भी ना बेरा बाहरली दुनिया में हो के रह्या है। काल नै या इस दुनिया में आवेगी, इसनै नू बेरा लागेगा इसकी दादी इसनै मारण की कोशिश करया करती, किसा लागेगा इसनै? कोई ना, तू आराम कर, मैं दूसरा दूध ले आऊँ। घणी मत सोचिए यार, बालक पर फर्क पड़ेगा। ठीक। देखी, के चीज बनाई आ? आग लाण की नरी। तो माचिस तो ठीक सै, भीज ज्या, सौ बात है। सही कह। माँ, आगे के? ले। के करूँ इसका मैं? रख तू ए। बालक है थारा, ले तो ले। ये टिंगरिया का मैं काढूंगी अड़ै? नाटी थी मैं तो। माँ। जिन्नै जन्म दिया वा ए पाल देगी भी, मैं तो हाथ भी ना लाऊं इसकै। माँ, पाल तो इसनै हम ए ल्यांगे, कम तै कम गोदी में तो खिला ले, तेरे आंगण में पहला बालक खेलेगा। फिर मैं के करूं, सिर में मारूं के इसनै? राख ले। एक बार देख। तू तो न्यू कह थी मैं पाल लूंगी। एक बार देख तो ले। के देखूं? कोन्या है, वो छोरा है माँ। देख तो ले एक बार। ले। छोरा? गोदी में ले। डॉक्टर नै तो छोरी बताई थी नै। या ए बात तो मैं थमनै उस दिन की समझाण की कोशिश कर रही हूँ। डॉक्टर बतावै कुछ और है, होवै कुछ और है। उननै कोई फर्क ना पड़ता अक म्हारे घर का वंश मिटेगा या म्हारै छोरी होगी अक छोरा होगा। वे तो बस नू चाहवै हैं माँ, उनके रपिये बणो। आजकल यो ही तो फ्रॉड चाल रहा है हॉस्पिटलां में। छोरयां नै छोरी बता दे हैं, फिर थारे किसी कोई लुगाई है, अबॉर्शन करवाण ती तैयार हो जा हैं, उनके 50-50, 1-1 लाख रुपये बण जा हैं। हाय, फिर उन अर छोरा छोरी में के फर्क सै? झूठ बोली। तू भी किसे की छोरी थी, ये भी छोरी है। तो अरे वंश बेल छोरियां तै चालेगी। अर जो औरत जन्म देवै है बालक नै, फिर चाहे छोरा हो चाहे छोरी, वा औरत भी तो एक छोरी ए होगी। तन्नै भी तो जन्म तेरे छोरयां तै दिया था, तू भी तो एक छोरी है। बेटी, गलती होगी मेरे तै। मन्नै छोरी नहीं होंगी तो ब्याह क्यूकर होंगे छोरयां के आगे? सही कहो हो स्याणा। अर माँ, छोरी नहीं होंगी तो इनकै राखी कौण बांधेगा भाई दूज पे? इनकै तिलक कौण लगावेगा? इनका ब्याह होगा आगे जाके नै, इनका आरता कौण करेगा? कितने रिश्ते खत्म होण आले बेटी, मौसी, भाण, चाची, ताई। बस स्याणा, इब और घणी शर्मिंदा ना करै, पहले घणी हो रही हूँ मैं तो। माँ, माफी मांग ले इसतै। नैना, मन्नै माफ कर दे बेटी। ना माँ, माफी ना मांगो, बस आगे इसी सोच ना राखियो, छोरे नै भी और छोरी नै भी बराबर राखियो। ठीक सै बेटी, मैं भी किसे की भुकाई में आगी थी। अक आजकल का टाइम इसा है कि बेटियां का धर्म कोनी जन्म देण का। जब ए कही थी मन्नै। बेटी तो इसा इसा हीरा लिकड़ कै आवै है माँ, बेटे उनकी धूल भी नहीं बण सकते। सही है बेटी। बेरा सै। भगवान कल्पना चावला नाम सुना है? पूरे संसार में नाम कर दिया अपने देश का। झांसी की रानी, मदर टेरेसा, कितने नाम गिणाऊं तन्नै मैं। बस दिमाग पर पत्थर पड़ रहा था मेरा तो। चाल ले, चाल इसनै भीतर। भीतर चल। सुनील। हाँ माँ। बेटा घी ले आइए जाके नै 10 एक किलो। और वो अजवाइन ले आइए, हैं? मैं ले आऊँ, वहीं पे ले आऊँ। हाँ, लिया तो भाज के।